भाइयां नै जोड़ कर राम राम। एक कथा सुणाऊँ हूँ राजा की। एक राजा के सात लड़कियां थी, छोरी थी उसके सात। सातू छोरियां तै पहला बड़ी तै लाग्या पूछण, आए, हाँ पापा। अक तू किसके भाग का खावै है? वा बोली, बाबूजी, मैं तो तेरे भाग का खाऊँ हूँ। फिर राजी हो गया राजा। फिर दूसरी बोली दूसरी तै, बोले, आए, तू किसके भाग का खावै है? वा बोली, भाभी, मैं भी अपने भाग का खाऊँ हूँ, तेरे भाग का खाऊँ हूँ। फिर तीसरी तै पूछ्या, आए, तू किसके भाग का खावै है? अक मैं भी अपने भाग का खाऊँ हूँ, तेरे भाग का खाऊँ, मैं भी अपने भाग का कोनी खांदी, तेरे भाग का खाऊँ हूँ। अच्छा। फिर चौथी तै बोल्या, बोले, आए, तू किसके भाग का खावै? मैं तो अपने भाग का खाऊँ, मैं तेरे भाग का कोनी खांदी। फिर छोटियां तै पूछ्या, वो बोली, अक हम भी तेरे भाग का खां, अपने भाग का कोनी खांदे। वा जो चौथी नंबर पे थी, वा बोली, मैं तो अपने भाग का खाऊँ, मैं तेरे भाग का कोनी खांदी। अक अच्छा। वा सहज सहज स्याणी होगी, बड़ी बड़ी होगी, बड़ी होए पाछे उनका ब्याह करण खातर तैयारी कर दी। तो वा तीन थी जुणसी बड्डी बड्डी, उनका तो ब्याह कर दिया सुथरी ढाला, बड्डे मतलब राजे महाराजा के लड़कियां गेल्यां। वा छोटी थी जुणसी, उनका भी न्यूए ब्याह कर दिया भी राजे महाराजा गेल्यां। जो वा बीच की थी, बोल्या नाई बामणा तै, नाई बामण अक जाओ ए छोरी का रिश्ता करके आओ। कर आवांगे महाराज। अक इसा टोहियो जिसका घर नहीं हो रहन नै, खान नै रोटी नहीं हो, अर बोले आवारा फिरदा, कोई माँ नहीं हो, बाप नहीं हो, कोई भाई नहीं हो, कोई सगा नहीं हो, कोई संबंधी नहीं हो। अक अच्छा महाराज। वो तो चाल पड़े, जाए पाछा उन्नै तो इसा ए टोया, फिरयां गए धक्के खांदे, फिरयां गए कोनी मिल्या। फिर एक छोरा जंगल में झुपड़ी बणा रह्या, ना उसका माँ, ना उसका बाबू, ना उसका भाई, ना बाहण, उसका कोई भी रिश्तेदार ही नहीं, वो सिर्फ एकला। अर ना उसका खाण नहाण नै कुछ। बाणिया के जावै, लकड़ी ले जा काट के, अर लकड़ी ले जाए पाछै, अर वो दो रोटी दे दे उसनै, अर वा दो रोटी खा लेवै, अर फिर आ जावै। एक के टाइम मिलै वा भी रोटी उसनै, दूसरे टाइम कोनी मिलै, वो भूखा रह जा न्यू का न्यू। तो उसनै भूखा रह जा, तो एक के टाइम खा कर रोटी अपना गुजारा कर ले, लोट जा, आके ना उस झुपड़ी में जंगल में लोट जा। रोज का काम, रोज की लाकड़ी ले जा, उसका बाणिए का तो उसनै घर ठाडा भर दिया उसमें लाकड़ियां में। अर बाणिए नै तो स्टोर बणा राख्या पूरा बड्डा, अर उसमें लाग रह्या ठेक लाणा, आवै गठड़ी गिरवावै अर उसतै दो रोटी दे दे, अर वो चल्या जा, अर गुड़ की डली दे दे, कट्टा धर राख्या, उसका कह दे, गुड़ की डली भाई इसमें तै ले ले, ले ले इसमें तै गुड़ की डली, खा ले रोटी। वो तो उसमें तै गुड़ की डली लेवै अर खा लेवै रोटी, अर अपणा आराम तै पाणी पीवै अर सो जावै। अगला दिन फिर लिकड़ै, फिर गठड़ी ल्या के गेरै, फिर वो रोटी दे दे, फिर वो गुड़ की डली ठावै अर पाणी पीवै अर अपणा सो जावै। तो उन्नै तो टोह लिया वो लकड़ी ले जांदा। बोल्या, भाई कुण है तू? बोल्या, भाई मैं तो लक्कड़ आला हूँ। भाई के सगार है तेरा, कुछ है रिश्तेदारी, माँ बाबू हैं कुछ तेरे? बोल्या, ना, मेरे तो ना तो माँ है, ना मेरा बाबू है। अक भाई, ना भाई भी कोनी है। अक कोई मामा फूफी, अक वो भी कोनी है। भाई कोई पड़ोसी, अक भाई वो भी कोनी है। अक और के है भाई तेरे? अक मेरा तो कुछ कोनी है, मेरा तो एक झोपड़ी है, उसमें रह्या करूँ मैं, झोपड़ी ही मैं, अर जंगल में रहूँ, मैं आड़ै कोनी रहंदा, और एक झोपड़ी में रहूँ। झोपड़ी में रहवै है? हाँ। अर चल भाई अपणी झोपड़ी दिखा। उसकी झोपड़ी देखण खातर वो तो जंगल में चले गए। जाके जंगल में तो देख्या, वो तो झुपड़ी घाल रह्या अपणी। पहले पटेरियां तै झोपड़ी बणा लिया करदे, छैन सी बणा लिया करदे। वो छैन में, छैन बणा रह्या, तळै भीत वो झोपड़ी के चुगरदे को बणा के सही ला रह्या, सही बणा रह्या अपणी झोपड़ी। धरती में एक पल्ली ही बिछावै कट्टे है अर उस पर पड़ के सो जावै। रोज का काम एक घड़वा पाणी का ले रह्या और कुछ नहीं उसके। वो बोल्या, भाई तन्नै राजा बुलावै है। अक मन्नै राजा? भाई मन्नै तो खोट ना करया कुछ भी। अक भाई कुछ खोट करया और चाहे ना करया हो, भाई तन्नै राजा बुलावै है। राजा बुलावै है? हाँ। चाल भाई, राजा धोरै चाल आज। चल्या गया। जाए पाछै राजा बोल्या, भाई यू कुण है? अक यू जी ना तो इसका माँ बाप है, ना इसका कोई भाई बंदी है, कुछ नहीं है, बाण ना भाई, कोई नहीं है इसका, कोई रिश्तेदारी नहीं, बाहर का न भीतर का कोई कोनी है। अक अच्छा भाई, आदमी तो तमने सही टोल्या, भाई इसतै रोटी खुआ द्यो। उसतै रोटी खुआ दी। भाई के लत्ते और बदलवा द्यो, उसके लत्ते बदलवा दिए। लत्ते बदलवा दिए, फिर बोल्या, भाई बैठ जा। बैठा लिया। अब महाराज, मन्नै तो कुछ करया भी कोन्या, तुम मन्नै मेरा के करोगे? अक के करेंगे के, तेरा ब्याह करेंगे। मेरा ब्याह करोगे? मेरा ब्याह क्यूकर कर द्योगे, जब मन्नै तो कुछ खोटे कोन कर राख्या, ना मन्नै ब्याह करवाणा, ना मन्नै चाहिए। अर मैं किस तै क्यूकर के रोटी खुआ द्यूँगा? मन्नै कोन्या जरूरत सै ब्याह की। अक तन्नै ना जरूरत, हमनै जरूरत सै तेरी ब्याह की। अक अच्छा। उसका आंगे तै उस छोरी गेल्या ब्याह कर दिया, अपणी छोरी गेल्या उसका ब्याह कर दिया। उसका ब्याह करने के बाद वो तो उसनै लेगा नहीं, बोल्या, जाओ इब कित जाणा है। उस छोरी तै बोल्या, जा इब अपणे भाग का खाइए, मेरे भाग का तो तू खांदी कोन्या, अपणे भाग का खाइए, जा चली जा। और चली गई, उसके पाछै पाछै चली गई, जीतो गया। दोनों जणे जाकै ना झोपड़ी में बोल्या जाकै, यू है मेरा तो घर आड़ै, अर आड़ै रह सकूँ, बता, मैं तो और कितै रह भी नहीं सकदा। अक अच्छा, हाँ, बस आड़ै है तेरा घर? हाँ, मेरा तो घर आड़ै है, अर मैं तो इसतै दूर कोई नहीं रहा करदा। बस दिन मैं अपणा कर आऊँ और ओड़ पर ना आकर बेला रात नै अपणा सो जूँ आड़ै आकै ना। अक अच्छा, हाँ, चल ठीक है, जुकर तेरी बात न्यूए ठीक सै, तू जुकर भी रहवैगा, मैं न्यूए मंजूर है, ठीक है ले, न्यूए राजी है तो तू? हाँ, मैं तो न्यूए राजी हूँ। बोले, तू रोटी कड़े तै खावै? अक रोटी खाऊं मैं बणिए कै गेर कै आऊं लाकड़ी, अर लाकड़ी गेर कै आकर वो मन्नै दो रोटी दे दे, अर मैं गुड़ लियाऊं, गुड़ दे द्यो, अर बोले फिर मैं अपणा रोटी खा ल्यूँ उसकी गेल्या। अक अच्छा। पाणी पी ल्यूँ घड़वा धरया। अक अच्छा। कहण लगी, लाकड़ी ल्या कर तू? हाँ चाल। बोल्या, तो मैं भी चालूंगी। बोल्या, ना तू के करेगी, मैं लियाऊंगा। बोल्या, फिर तन्नै तो दो ही रोटी देगा और मैं के खाऊंगी? अब कोई बात नहीं, आज मैं दो गेड़े कर द्यूँगा। अब ठीक है, चाल काटण तो चाल सकूँ। हाँ, चाल काटण तो चाल। वो जंगल में ले गया उसनै काटण खातर। उन्नै काटी लाकड़ी, कहण लगी, ये तो लाकड़ी चंदन की है, तू कित जा करै गेरण इन्नै? कित जा करूँ? बणिए कै जा करूँ। उस बणिए नै कह दिए जाकै ना, मेरी भी रोटी ले आइए, तू अपणी भी ले आइए। ठीक है। वो एक गठड़ी गेर कै कहण लग गया बणिए तै, बणिए, हाँ लाला जी, आज तो मन्नै चार रोटी चाहिए अर दो गुड़ की डली चाहिए। अक अच्छा। दो रोटियां का वादा होया था, बोल्या दो ही द्यूँगा, फालतू कोन द्यूँ। जब दूसरी और दो रोटी मांगेगा तो एक गठड़ और ल्या के गेरणा पड़ेगा। अच्छा, हाँ ठीक है, ले तू एक तो ही गेर दिया, दो रोटी तो दे, दो मैं फेर ले जाऊंगा। ठीक सै। वो एक गठड़ और काट ल्याया, फिर वो काट तो दो राखे थे, फिर एक और गेर गया, चार रोटी दे दी उसनै। चार रोटी दे दी तो दोनों नै बैठ कै दो गुड़ की डली लेकर पाणी का घड़वा धरया था, पी कर अपणा आराम कर लिया। तो आगले दिन फिर वा बोली, अक उस बणिए तै जाकै न्यू कह दिए कि मेरा हिसाब कर दे। अक मेरा हिसाब कर दे? हिसाब क्यां का करवाऊँ? बोल्या मैं उस पै, क्यां का नहीं, तू इन लाकड़ियां का हिसाब करिए, तो लाकड़ी बहुत महंगी है, तू तो रोटी तो खा, तन्नै कुछ देंदे तो मैं कोन्या। अक ना, मन्नै तो कोन देंदे, अर फिर दो रोटियां का हुआ था। बोल्या, होण दे, तू जा कह दिए जाकै नै। अब ठीक है, वो जाकै बोल्या बणिए तै, बणिए, हाँ लाला जी, हाँ रोटी दे दे। उन्नै रोटी दे दी। कहण लाग्या, चार दे दे। न्यू बोल्या, ना भाई, मैं तो दो ही दूंगा। कहण लाग्या, लाला जी, मेरा हिसाब कर दे तै। अक हिसाब कर दूँ, क्यां का हिसाब है? अक जो तेरा यू कोठड़ा भर दिया मन्नै ठाडा लाकड़ियां का, इन लाकड़ियां का हिसाब दे दूंगा। अक लाकड़ियां का हिसाब दे दूँ, यू किसा हिसाब मांगै तू? अक किसा के हिसाब मांगू हूँ मैं तो, अपणी मेहनत मांगू हूँ अपणी, तू मेरी मेहनत की कमाई दे दे। अक ले, तू चार की जगह छह रोटी ले जा, गुड़ की डली ले जा। अर कोन्या हिसाब हो रहा, रोटियां पै बजाई थी ना? हाँ, रोटियां बजाई थी। अक जाए रोटी ले जा, चार की जगह तू आठ रोटी ले जा। उन्नै तो और चार गुड़ की डली दे दी, आठ रोटी दे दी। लेकर चल्या गया, कहण लाग्या, बणिया तो नाट गया हिसाब करण तै। अच्छा, हाँ। अक ठीक है, को बात नहीं, चाल भी। अगले दिन फिर काटी, काट कर बोली, आज तो मैं चालूंगी तेरी गेल्या। अक तू मेरी गेल क्यूकर चालेगी? अक चालणा पड़ेगा, न्यू तो हिसाब कोन्या देवै बणिया। अक अच्छा, हाँ ठीक है, चाल पड़िए फिर। वो चाल पड़्या वो भी, अर वा भी चाल पड़ी, दोनों जणे चाल पड़े। वो तो लाकड़ी ले रहा, वो अपणा थोड़ी ही ले रही, लेकर राह में उस ताईं दे दी, न्यू बोली, ला तू ए ले जा, मेरे पै ना चालदी, मन्नै कौन सा ढो राख्या बोझा के जो मैं ढोऊंगी। अच्छा, मैं तो पां ए चालूंगी। अक ठीक है, तू पाए चाल। थोड़ी दूर पाछे एक घोड़ा दिख्या उन्नै, न्यू कहण लागी, मैं तो घोड़े पर चढ़ के आऊँगी, तू चाल, कड़े ही चालणा है। अक ठीक है, तन्नै घोड़ा चलाणा आवै है? हाँ, चलाणा आवै है। वो घोड़े आले तै बोली, थोड़ी बार घोड़ा दे दे अपणा। अक कित जाओगी? अक मैं सेठ तै ही जाऊँगी। अक तू कौण है बेबे? अक मैं राजा की लड़की हूँ। अक अच्छा, ले, ले जा। उन्नै बड़ी लिहाज सी कर दी, भाई राजा की बेटी है, तू दे दे। उन्नै ठा के उसका घोड़ा दे दिया, वा तो चढ़ के घोड़े पे, अर वो लकड़हारा तो आगे आगे, अर वा पाछे पाछे। कहण लागी, उड़ै जाकै नै बणिए के गेरी वा लाकड़ी। कहण लागे, ले बोल्या रोटी खा ले। बोल्या, रोटी तो पाछे खाऊंगा लाला, अक पहले मेरा हिसाब कर दे। अक तू जब समझाया था, तेरा मेरा कोई हिसाब कोनी है, अक यू कोठा भर राख्या लाकड़ियां का, यू केस किसका है? बोल्या, मन्नै तो गेरे हैं। बोल्या, ना। वा गई फिर पाछे पाछे घोड़ा लेके, जड़ै उसनै लाकड़ी गेरी थी, तो खड़ी होगी। कहण लागे, लाला जी, उतर के। अक हाँ। अक इसका हिसाब कर दे लाकड़ियां का। अक हिसाब कर द्यूँ, तू कौण है? अक मैं इसकी घरआली। अक इसकी घरआली रही रो फिर। बोल्या, हमने तो न्यू बजा कर राखी थी, रोटी देंगे, हम ना दे कुछ। बोल्या, मैं है नी, नाड़ तार ल्यूँगी तेरी, राजा की बेटी हूँ। अक कुण से राजा की बेटी है? अक इस तेरे पड़ोसी राजा की बेटी हूँ मैं। अक चुपचाप इसका हिसाब कर दे, नहीं तो ना देख ली, तेरी खैर नहीं है, तन्ने जरूर काट के जाएंगी। गर्दन पै उसकी पै तलवार धर ली उसने। ओके नाड़ पै तलवार धर ली, तो कहण लागी, काटूंगी, छोड़ूं कोन्या, इसका हिसाब कर। उन्नै तो कहण लाग्या, बोल्या, मेरी जान बख्श दे, जितना जी चाहवै इतना धन ले जा, मन्नै कोई जरूरत नहीं है धन की, लेकिन मन्नै छोड़ दे। उन्नै तो उसका इतना धन मंड गया देण, उसने तो बण्या बणाया मकान, कोई बढ़िया सुंदर सुथरी सा, कति बड़ा सारा घर ले लिया, कोठी बणा ली, राजा बरग्या हो गया। बाकी बोल्या, फिर लेके जाएंगे। उन्नै तो गाड़ी भर भर के उसका इतना धन दे दिया, बहुत घणा, घणा धन दिया। तो उसने फिर धन दे दिया, तो उसने वा तो राजा राणी की तरियां रहण लागी, वो भी राजा की तरियां। किसके लाकड़ ढोवै थे फिर, वे तो अपणा सुथरी ढाल रहण लाग गए, नौकर चाकर उनका काम करा आगे पाछे, बढ़िया कपड़े पहरे, बढ़िया घर बार, बढ़िया सारा काम बढ़िया उसका, अर उसमें रहण लाग गए वे तो। तो एक दिन उस राजा था जो उसका पिता था, उस पर दूसरे राजा ने चढ़ाई कर दी। चढ़ाई कर दी भी, याड़ै तो जुकर चुनाव कर दे हैं, भी सरपंच बणा दे हैं, और वो राजा बण गए। पहले राजा बणा दिया करते, जो साहूकार सा होंदा, और भाई न्याय उसका बढ़िया लाग्या करता, उसने राजा बणा दिया करते। वो छोरे का न्याय बढ़िया पाया, जो कोई आवै, जो सारे सबके केस सुलझावै। अर अपणा वा राणी थी जुणसी, वा भी सुलझावै, दोनों जणे बैठ जा कुर्सी पे अर सबके न्याय कर दे। उस सारे गाम गुआंढ में बेरा लाग गया कि भाई वो राजा न्यायधारी राजा है, न्यायधारी राजा है। अर फिर वो जुणसा उसका पिता था, उस पर दूसरे राजा ने चढ़ाई कर दी। उन्नै सोची, तेरे पे तो चढ़ाई कर दी, तू तो हारेगा, तू तो बुढ़ा हूँ हो रहा, अर तू क्यूकर के उठेगा? चल तू पड़ोसी राज्य पै अपणा सहायता मांग ले। वो सहायता मांगण खातर उस राज में आ गया। उस राज्य में आए पाछे कहण लाग गया, महाराज प्रणाम। अक तू के प्रणाम करेगा? प्रणाम तो मैं ही करूँगा तेरे तै। अक के तू बड्डा है? बोल्या, मैं तो बाळक हूँ, तेरे बाळकां के जोड़ हूँ। अक अच्छा। अक बोल तन्नै के चाहिए? अक के चाहिए? मन्नै तो तेरी मदद चाहिए। किस बारे में मदद चाहिए तन्नै मेरी? अक उस पड़ोसी राजा ने मेरे राजपाट पे बोल्या चढ़ाई कर दी, अर बोल्या लड़ाई छिड़ रही है, अर तू बोल्या मन्नै बचा सके है। अक अच्छा, ठीक है, ले देखेंगे। अक देखेंगे के, तन्नै तो करणा ही पड़ेगा। अक अच्छा, आ जा, अभी बैठ जा। आ गया, पाणी प्या दिया, फिर चाय दिया, दूध दिया भी। फिर तो राजा का तो बोल्या ठाठे न्यारे हुए हैं, उनके तो खाणे दाणे भी फिर बोल्या 36 प्रकार का तो भोजन हो जा है। वो 56 प्रकार का भोजन बणा के, 36 तै भी 56 प्रकार का भोजन बणा के, अर वो राजा खातर मेज पे धर कर सजा राख्या सारा। कहण लाग्या, महाराजा आ जा, खा ले। वो आ गया, आके न बैठ गया। बैठे पाछे वा लड़की आई उसने परोसण खातर। कहण लगी, देखूं तो कौन सा राजा है। देखण खातर वा आ गई वा लड़की। तो देख्या तो उसका तो पिता था वो। कहण लगी, बाबूजी प्रणाम। बाबूजी प्रणाम, मैं किसका बाबू बण्या? अक तू देख ले, जुणसी तन्नै ब्याही थी ना, वो उसका ही बाप है तू। अक अच्छा है, तू है याड़ै, तू इस हाल में क्यूकर बेबे? तन्नै तो, मन्नै तो तू जंगल में ब्याही थी, अर उसका तो कुछ कोनी था, अर यू राजा क्यूकर बण गया? अक बाबूजी तन्नै नहीं पता। अक ना, मन्नै तो कोनी बेरा। अक फेर तन्नै न्यू के बेरा, तन्नै तेरे भाग का खाऊं हूँ मैं? तन्नै न्यू भी बेरा होणा चाहिए, मैं अपणे भाग का खाऊं हूँ, तेरे भाग का खाऊं हूँ। अक बेटी, खाओ तो अपणे भाग का खाओ बेटी, तू मेरे भाग का नहीं खांदी। अक फेर तन्नै आज क्यूकर मंजूर कर ली तन्नै या बात, उस दिन की मंजूर कोनी करी तन्नै या बात? अक न्यू नहीं मंजूर करी थी, मैं न्यू सोच रहा, मेरे में घमंड था बेटी, अर यू घमंड टूट गया, अर इब बेरा लाग गया कि भाई अपणे भाग का खावां हैं सब, दूसरे के भाग का ना खाया करदे। हाँ, अपणे भाग का खावां, बोले देख ले, इब देख ले, बोले मैं यू राजा क्यूकर बण गया, अर मैं राजा की बेटी हूँ, राजा कै मैं ब्याही जा रही हूँ, बोले देख ले, नहीं ब्याही जा रही हो तो। अक हाँ, राजा कै ब्याही जा रही बेटी। फेर उसने उसकी जो करवा रख्या था, वो लड़ाई बंद करवाई उसकी, उस पर चढ़ाई करके। फेर उस लड़के का सारा भेद, सारा टोह्या, पूछ्या, भाई कड़े का था, यू कड़े तै आया था, क्यूकर आया था, क्यूकर यू लकड़हारा बण गया। फेर उसकी पत्रा पोथी खोलणी पड़ी सारी। फेर देख्या कि वो जो लड़का था, उसके माता पिता तो दोनों मार दिए थे, उसके माँ बाबू तो वजीर ने। जो राजा वजीर हुआ करते, उसके माँ बाबू दोनों मार दिए थे। बाबू तो मार दिया धोखा दे के ना, अर माँ फेर उसके रंज में मर गई। अर वो छोरा था याणा, वो लिकड़ के चाल दिया, वो बाहर काढ दिया था, और जलादां तै पकड़ा दिया था कि ना मार दियो। वो उन्हें मारया कोनी, उन जलादां ने दया करके वो जंगल में छोड़ दिया। वो जंगल में जाए पाछे अपणा कुछ दिन तो फल फ्रूट खाए उसने, कुछ भी लाग्या रहे, फेर अपणा रोटियां बना के पेट भरया करे। फेर अपणी लाकड़ी ल्या ल्या कर बोल्या उसके गेरण लाग गया, और उसने बोल्या सारी चंदन की लाकड़ी ल्याया करता यू, और चंदन की लाकड़ियां तै ढेर लाग रहा था उसको। फेर वो जुणसा बाणिये ने बोल्या इतना पीसा दिया, सारा धन दिया, सारा घर बढ़िया बन गया, सारा काम बढ़िया हो गया। अर जुणसा वजीर था, वो जुणसे ने उसके माँ बाबू मार राखे थे, फेर उस राज्य में गए वै। उस राज में गए पाछे, जाए पाछे देख्या तो दूसरा बैठ्या, उसका तो छोरा बैठा दिया उन्हें तो अपणा, वो ए बैठ्या अर बेटा बैठ्या उसका, दोनों बैठे बाबू बेटा। तो उसने तो जाकर पकड़ के वो ठा के तळै बगाया, वै तो पत्थर के कोल्हू में पीड़े, बाबू भी, बेटा भी, उसके घर आली भी। अर वो छोरा फेर उसका भी राजा, वो भी राज और वो भी राज, दोनों राजा का अधिकारी वो बन गया राजा, वो छोरा बना दिया गया। अर फेर उसने अपणी गलती मानी, अर फेर जब वो ठोड़ ठिकाणा रहण लागे, कहण लागे, राजा कै ब्याही थी, मैं राजा की बेटी थी, तो तन्नै न्यू सोची थी भिखारी, भिखारी नहीं था यू, यू भिखारी बना दिया गया था। अर भाई बढ़िया लागे तो देख लियो, शेयर कर दियो, कमेंट कर दियो। अर भाई नहीं बढ़िया लागे तो थारी मर्जी है, अर सब्सक्राइब कर दियो। अर सब भाण भाइयां नै हाथ जोड़ के राम राम।